नवनवीन व्हिडिओ देखे सारू सबस्क्राईब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। अबे तणी। हा। हमार दोई भजन करी। हाव नी, हाव नी। कारण ज्ञानेश्वर, म एक हा। म एक निरीक्षक छूं आणि म एक समीक्षक छूं। लेंगी, भजन, स्पर्धा, तो प्रत्येक वाते पर मारी चालच। आणि वात काई वेगी छ, तो मारेम चूक छ, भजन्यार चूक छ। भजन्या कसे वेगे छ? मोकाट वेगे छ। भजन्या मोकाट वेगे छ। अब म कॅसेट देखूं ना, वो एक मधुकर महाराज कर। हा। कुंभारवाडीर छ। कुंभारी, कुंभारी। मार काकाच छ। एक अनिल करन छ। हा। हळद्यारो कदेरो। हळद्यारो छ। उजे एक अनिल छ। हा, असोलारो। असोला। अंगाडे अंगाडे एक प्रल्हाद वेतो। पारदेरो। पारदेरो। मन केतो जो खाली तो। मन नाम लेतो जो। तो हा। हा, वर। आणि एवढी काही दन हमारो सुखदेव। हा, सुखदेव तरी ठीक रे रे। अब वेगोच काई की सवार एक हानू वेवाळो छे, एक मिना दी मिना। वायवाडीर संत्या भिया। संतोष एक। संतोष वायवाडीर, वो कोनी, सुखदेव ठीक छे। वायवाडीर संत्या। तो गोरमाटीर भजन्यान हा। एक हानू ठरोच की एक जाग बलायरो न सेन ट्रेनिंग देरो। ट्रेनिंग देरो। अन वो ट्रेनिंगेर माई हा। गोरमाटी काई बोलेन छे। हावनी, हावनी। तम काही जरी के समजा शिकेन के दिने शिकेन। ए भिया। ए भिया। शिकेन के दिने। हाव। तेरे को 1 लाख रुपया देते हम। हाव। अन चल जरा मस्जिद में आके घुटना टेक के आ जा। जमेनी रे। आय? आहा। शिकेन के मस्जिदेम चाल भा, और काई छेनी, फक्त घुटना टेकन टिके। हा। काही करिये कोनी हो। दूसरो। हाव। मुसलमानेन को। हाव। 50 लाख तेरे को देते, चल। हा। गुरुद्वारा में चल। हावनी, हावनी। आय? अबालच कोईतरी सैलानी पर बोलो। हा। हमेन सैलानी माफ। हा। हमेन से जत्री जत्रा सोबत पीर माफ। हा। आणि एक मनक्यान बोलत ना, के लागो, एक मनक्या के लागो, हम गोरमाटी के लागो, सर्व धर्म समभाव छा के लागो। हावनी, हावनी। ए जे वाते छ, थोडसे एक कतरा एर माई सवार आपण बेस्या जना चर्चा, पीएल चव्हाण नामेरो एक मोटो मनक्या छ। ऊ तमेन सेन गोळा करे करता कोशिश कररो छ, काल बैठक वेगी। आणि विचारधारा जर लियो तो आच वात वे जाय। म पोहरा देवीन मन वाटे तो 10-15 साल वे काई को। हा। आपण केते। तो गणेश मन के दिने लोक। हाव। भजन सांभळ गे। हा। इदे ई नंगारा बजायन रे। मन के दिने तार पेलो नंबर काढाचा, पण हमेन पिसा देन चलो छो। हावनी। के कुण? मनोहर नाईकच के दिनो। मको भीक लागरी वी तो गोळा करन दूचू, पण मको तम हमार कलान न हमार गुणेन का मार रे? दिगंबर राठोड बी रो मा। का मार रे छो? बळी राठोड, दिगंबर राठोड। हा। तरी दुसरो दिन ये पछ आपणे कोनी के जना। मको आजा वात कोनी। पिसा चावच। हा। पण दुसरो बक्षीस देतानी पिसा दिने। और हम लेन निकले सन। पुन्हा को मको म आऊज नी तमार। मन बलाया कला पुन्हा आजो कला को आऊ नी। वो कोण? कधी स्टेटस रखाडो। हावनी, हावनी। दर्जा रखाडो। 50 कार्यक्रम करे, वर्षेम 25च करू। हावनी, हावनी। पण रुबाबेतीच करू। आणि रुबाब जतेताणी तमार कन र कोनी। हाव। मग आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पर सारी महाराष्ट्रमा 1 एप्रिल, एप्रिल महिनामा कमीत कमी 20-25 कार्यक्रम मळच। रच न रच। अब तम कियो दुसरो, मस्जिदे पर म कुराने कार्यक्रम करू छु। मस्जिदे पर। हा। मस्जिदेम जान कुरान मुसलमानेन समजावू छु, मुसलमानेन कुरान समजावू छु। हावनी, हावनी। म्हणजे कतरी ताकद लगातोय। हावनी। अब सेवा भायार केरेच आपण, सेवा भायारी जेर जेर परीती, जेर जेर बाबा डॉक्टर साहेब को ज्यू, जर आप स्वर्ग गुंपारे माई जर के, तो आपणेन मालम छ की भूती बेलारी नाम जर घेते, आणि वतेर मीठा भुक्या को जको, हम ओर भविष्यवाणी तम केरेच तो केन बतावचू। मारे सेवालालेरो दळ भुकिया रमारो छ मारे। ए सेवालालेरो दळ भुकिया रमारो छ। आहो! मारे सेवालालेरो दळ भुकिया रमरो छ, भुकिया। रमरो छ। ए मीठा भुकिया खेळ रे कररो छ। ए चलती लाई ती तर माररो छ। बोल, बोल, बोल। मारो भाया वतायो रे सारथी। ए मोतीवाळेरो दळ भुकिया। 1 मिनिट। एम लक्केवाळ बेटेच काही। हा। ए गोरमाटी। हो। तम प्राचीन इतिहास वाचेचो काही भारतेरो? प्राचीन इतिहास। ओमा सिंधु संस्कृती दिटेचो काही कती, सिंधु संस्कृती? सिंधु संस्कृती इसवी सन पूर्व। हाव। 3500 वर्ष। देख। आणि सिंधु 3500 वर्ष आंग। म्हणजे आजेती ये 2.5, वो 3.5 म्हणजेच कतरा तर वगैरे? 6000 वर्ष, 6000। 6000 वर्षेर आंग। हाव। सांभळे व्यो। हा। आपण भार्याच बोलू। हाव नी, हाव। अरे। हा। मग मोहनागडेती काही घऊ मंगाये। हा। मोहनागडे। हा। मोहनजोदडो। हा। हडप्पा। हा। मोहनजोदडो और हडप्पा। हाव। हमार छ। हाव नी, हाव नी। हमार छ। बरोबर छ। ओत जना हम संशोधनेर माई जना इतिहास छ। हाव। हमार बतकड़ी लाभगी, हमार जको गळे माई री वो काही? लाड मुगा। मुंगा लाभे, कोड़ी लाभी। हा। सरी लाभी। हा। धुंडे जो बलिया। बलिया लाभे। हा, कसा हाते माईर ए गळे माईरी काही सेवन पिसे लाभी। पतड़ी। पतड़ी लाभी। वाकड़ी पगे माईर। ई वाचे शिवाय कोनी कळेवाळो। हाव। वाचे शिवाय कोनी। गोरमाटीर कतरा पुस्तके लेखक वाचो वीस तू भजन बोलरो छी तो। कोनी, वोन मालम छे, वोन मालम। नाही, नाही, एक आपण काही रिस्क कोनी करे। आंग पाचवी रोचो, वोन मालम। वाचो वीस तू? एकही छे। कोई सांभळी? सांभळी सुंभळी बोलरो, वोन मालम दशक बोलो छु। छेज नी। पण दी चार बोलच रू। सेवालाल केरो छु, गोरमाटी पर आजे ताणी। हाव। कमीत कमी 100 पुस्तके। 100 पुस्तके। हा। आणि वो 100 पुस्तके जना तम वाच्यू, दुर्मिळ पुस्तके लाडू लागत। हा। आणि वो पुस्तके वाचन जर तम एकेन एक कियो, जना समजेवाळो तून म कतरा अंतरे सा विचारेती। अब तमारा मारा अंतर जादा छ, तो मन खोटो ठेरायवाळ। अब के दिनो तू भीमा नायक? चार तपेन बेठो। हा। चार केद, केद दिनो। काही जेवी। केद जाय। मग काही केरो छु? हाव। तपेन कुण बेसच म्हणे क्या? जेर घर खायेन छेनी। भिकारडा। सेवालाल भीमा नायकेर घर। हा, कमी पडे। गावडी, दूध, घरेमा जामण, दही रड। येती रे। अन वो मनक्यामा क्रोमोझोम्स को काई लेस री हो। हा। मरच्या फरच्या खायवाळो, झिंगार खोडी खायवाळो, मुमलार खोडी। अरे मन 6 साल से चापर कोरी हुए। हुयो कोनी नी, खर वात छ। मन, मन। हा। यशोदान हुयो कोनी। का? जना शरीर शास्त्र। हा। आओ मार। शरीर शास्त्र, जीव शास्त्र। मनक्या कु तयार वच। हाव। हिरो अभ्यास करो। मनक्या तयार करन, क्रॉस करन काय करायची? हा। अंग कोनी। बोला तरी एक बोले की बा, याडी बाप कु सांभाळस? याडी बाप सांभाळणो म्हणजे पिढी घडायेर छ। हमें 100, एक बी असो तयार पियार करायचे की 100 पिढी तयार करू लागे। हा नी। हमारो एकच छे। हम घडीक सत्यनारायण बोला छे। हा। अब तम कोई तरी बोले ना, वो काय को, ई हलगोन, वो हलगोन, झोरिया किन, पसेवलिया किन, गाई सालिया किन। हा। सैलानी रो। हा नी। अरे आत्यार वात जर मार भाटे गामेर। काई कुटा खरायची काई केन? कुटा खरायची काई? आत्यार सर। आप ढेर कर दे नी। नाम लूनी नी। मत, मत, मत। गोरमाटी रो इतिहास ऊंडो छ रे, ऊंडो वतरा ऊंडो छ रे। गोरमाटी रो इतिहास ऊंडो छ रे, ऊंडो वतरा ऊंडो छ रे। ए गोरमाटी रो इतिहास ऊंडो छ रे, ऊंडो वतरा ऊंडो छ रे। गोरमाटी रो इतिहास ऊंडो छ रे, ऊंडो वतरा ऊंडो छ रे। शेरे अंगाडी। हा। मग तमार मुंडांग बोल र कर कोनी। के दनी? कॉन्फरन्सेन बोल। के द, के द, आज के द? अनाज, अनाज। हाव। जर समजा। हाव। ए जगेर माई अनाज जर तयार कीदी वी तो गोरमाटीर बाई कीदी छ। हा। गोरमाटी। आणि जेर नाम हम जे धानी का नी, धानी। हा। ओर नाम काहीतरी पारी काहीतरी रे। वो जो पारी नाम कट करन लोक धान पेराई यात्रा यात्रा कारणा की ई वेगो आंगोळी पाणी जाग। हा। धानी छ करताणीन ओर नाम धानी पडे छ। अन गवल। एवढा मोठो। भिया तशेक थांब। भिया तशेक थांब। ओय! ओ महिला होय! गाडी आली घुंगराची, गाडी घुंगराची। काई केरच? अरे, आज भी बाई मनक्या केतो, आज भी। हाव। फलाणी, फलाणी काकी। हा। अन तार काका तो को हनु हनु वेगो। अन पोलीस पकड लेगे तेन केस वेगी। या कनार वात छ रामराव? काल परमे दनेर वात छ। नी रे, मन जर कालच केदस तो मग हारपणी चली जाय वाळू। हारपणी, हारपणी। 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 अन तम जको छोरीर नाम जको आबक बो, बो, बो। ओ हो, हो, हो। एक छोरी नाम र फुजीती। ओर नामच फुजीती। हा। अन जत्रान की छोरी नेनू डोकरी। हाव। गारगोंडा पडन पाणी वा। हाव नी। अब छोरीच गमागी। आणि छोरी जान डोकरी पूछ, होय? होय। माझी फजिती आली काय? देख। होय, माझी फजिती दिसली काय? तारो दिसारोच वान वसो। हमारो वानच छो। हम केरो काई बोलियान, केर काई सत्यानाश करियान, हमार को काई सत्यानाश कर लिया। अरे काई बडा मधियार भजन सांभळे गयो। हा। मत बोले भारत यात्रा हेटेती, राते रातेम रकाडू छू पेटेती। और उल्लेख बेसेद मन काय? भांग भरूचू तारे भांगेमा, बेसेद मन तार दोई टांगेम। तम भजन्या छो। हा। गाळे। हट। अरे वरपेक्षा ज्ञान जास्त। अबाल तू को। हनु कु वेले वेना। हा। मेलेर गोळीती घोडो कु वे जाय। ये सेवालालेरी छेनी। कोईतरी। हा, भणवा पण भी करना के, भणवा पण। वे नी। आणि मेलेर गोळीती छचापर वेईनी। वेजनी। वेईनी। भीमा नायकेर वात छोड, अर गणपतीर सदा वात खोड। छेनी, छेनी। पण तमारो काई आपणेन बामण बणिया रे। बामण बणिया फसा नाके। वो वात छे ने। आणि हम फसते जा रे सा। आज अतरा लोक बेटे जको, म कॅमेरा माई बोल रू छु। बीजेपी वाळ जको जवळपास 125 ते 150 लोकून 3000 रुपया रोजीती रेकाड मेले छ। उद्या। 3000 रुपया रोज छूने। हा। 1000 रुपया लोकून चहा परायेन। उद्या। 1000 उंदेर घर खर्चेन। हाव। आणि 1000 रुपया तमार सगळेन चुतिया बनायेन। देखो। काय रे? हात करते बरोबर हसरोच। हा बरं। 8 लाखेम तोटेम छु। हा। 8 लाख कुण छ? 8 लाख। ऋतिक काई? अरे, हानू खोळच काई मन? तम अतरा फसायवाळ लोक समाजेर काई भलो कर सको छो? एके मनक्यान 8 लाख, 7 लाख। आणि तम केरे छो, अरे, लोक कपडा फाड फाडन मार रे तरी अब। हा। असे लोक। भजन्या तम हुशार। तमेती काम छ। हा। भारी मोटो काम छ। तम जर समजा तार नाम यादीम छ, या बी याद भळो छ। तार नाम यादीम छ। जवळपास हम 100-125 लोकूर भजनेर यादी तयार किदे छा। अन वो यादी मन तम मन भांड रे छो, मन काई कर रे छो। वो यादी छ, वो यादी प्रमाण तमेन बला रे छा हम। आणि वेगो काई। अब माटी के दिनो। महाराज केलागो, भाटेगावकर के काका, की सुवर्ण गुंपान, हा, लदेणी। हा। 2006 न हिमालयारे पायथा पर हम अधिवेशन लिदे छा। म्हणजे हम लदेणी कनाती कर रे विया? 2006। सहावे शतकेमा। अभी चालरो छ आपणो 26। तो सहावे शतके म्हणजे 2000 साले हेट हैदराबाद पायथान हम लिदे छा। अब तम कोई तरीके की सेवालाल महाराज केलागो काई रुईगडे पासा रमरो। अन झुरी राजार केलागो झाच नाव लोटो। खोट वात। सेवालाल महाराज जेन पिटीन ठाणो छ आपणो सेवालाल महाराजेरो। ठाणा जे छनी वोन नामच छ। गोरमाटीर गावडी ढोर भेजे वेतो करू ठाणा वर नाम ठाणा जिल्हा छ। अन आज बी कुलाबान बदवारेर हाट भरावतो नामच बदवारेर हाट। इतिहासेर नोंद। भाऊचा धक्का। सेवालाल महाराजेर धक्को। गोगदेन सेवालाल महाराजेर पेडी छ। आणि याडी तम भारी सती छो ए, पतरे हेट बेटी छो ए। ए याडी तम भारी सती छो ए, पतरे हेट बेटी छो। ए याडी तम भारी सती छो ए, पतरे हेट बेटी छो ए। माता तम भारी सती छो ए, पतरे हेट बेटी छो ए। आओ! सेवा भाया, सेवा भायार बाप दादाती काशी नायक घासी नायकेर काळेती लदेणी चालच। काशी नायक, घासी नायक। चार दादा, पाचवो रामजी नायक। पाचवो रामजी नायकेर डोकरी नाम मंगली छ। उदेक। सेवालालेर दादी नाम। हा, दादी नाम मंगली छ। हा। जना येत लदेणी आई तू जे पूछो जको। हम 15 दन हम सेवालाल महाराजेर अभ्यास करे करता गाडी लेताणी गे छा हम सेवेत। गुत्ती बलारी, झामरी झोल, हा बे। सरसी खोळा, कालिया कुंड, सेवालाल भाई भीमा नायक तपेन बेठो जको। हा। अतरा अभ्यास करन काही लोकूती बोलेर बात। रामराव बापू सोबत र। रामराव बापू र, हरिभाऊ राठोड र। ये रेर बात। तार विषय छ। सेवालाल वोतेती लदेणी निकळेर बाद ये मंगलुरेन गई। आणि काई सुवर्ण गुंपान ठाणो र, वोतेती कालिकतेन हमार लदेणी गी छ। वोतेती कालिकत। म्हणजे समुद्रेर कोंटान। तो गोरमाटी खूप छ। आणि आप तारो केणो र, सेवालाल महाराजेन जे ई छ घोडी, हमार चावळी दिनी छ। केर? सामकी याडीर याडी। लदेणी जो घोडी पेटेती रू। बरोबर। घोडी पेटेती रन छेळी चराती हिंडरी। छेळी माहिती। चराती चराती जको हमार काई कचू घोडी वेपडी। वेपडी। अब घोडी ढेर चालरी पण एवढी दिटी कोनी छ। लार र सामकी जको देखली दिन काडी घालताणी वोन टुचणी माररी। फुगान फोडी। ओ, ओ, आदो साकत जे ना, आदो खोळे सकट, खोळे सकट। हा, हा। ओनने ऊ काडीती फुटरी कोरी, ऊ दबरी। ना बस धासताणी चावळी केला काई छ तो देख तो ऊ निकळेनी। जना तार सिक्वेन्स ऊ एन काई करिया कलाई मरी मराई छ मर जाच करन वटाताणी चावळी। आणि भीमा नायक काई हमारे तुकाराम नायकेन कोई गरीब मत को। हाव। तुकाराम महाराज, सेवालाल महाराज तेती श्रीमंत। गरीबच भारी कबडा म्हणून गरीब कसं? काय सेवा। आणि ओन जान घोडी दिनो। आणि हू तोळाराम घोडो। हमार इतिहास भरपूर छे। आणि दरगी डोकरी, दरगी डोकरी। हाव। मग भजन बोलावं, पण एक के दिवस। ई दुर्गा देवी छे नी? ई दुर्गा देवी। दुर्गा। हा, भवानी। दुर्गा। गोरमाटीर। ओर नाम दरगी छ। कालिकतेन से लदेणी चली गी। आणि एक हमार डोकरी, ओर नाम काई? मथुरी। दरगी, 40 देशेती व्यापार किदी, 40। हा। America, England, Russia, 40 देश। बाई म्हणे क्या? बापू, आणि वो बाई म्हणे क्या? 40 देशेर कशेर? मसालेर व्यापार। आणि वो वेळेन भारती लोक आयन के लागो, काई येत के लागो, एंटरटेनमेंट काई शिक्षण के लागो, काईतरी मजा आयन काईतरी। पछ दरगी डोकरी के लाग हमार मथुरीन, मथुरी, आया काई को करे जरा फेरी मारन मा, जब ना हात के लागो। फेरी मारन जे वेळेन ई किदी, तो वोन कथक नृत्य कसो, कथक नृत्य इतिहास। हा। आणि हमार दरगी डोकरी शर्मा जको गुजरातेरो, उजे काई से कृष्ण ई किदो कोई वो नगरी उभो किदो, वो मोटो गाम, वो तेती बड़ौदा। बड़ौदारो वर्मा कोर दुष्काळ पड़ो करन हमार दरगी डोकरी कनती पिसा लेगो। 3 साल पिसा कोनी फुटे, 4 साल डोकरी, चौथे सालेम डोकरी मरगी, पिसा कोनी दू। टांडे वाळेन पूछो, हम लानी के लागो, पिसा लानी। हा। बाप सकला, ओर पिसा ओर। अरे, कोनी, माने नी, सेने को। ले जाताणी जको, वो तो या, ई किदो, ओर तेरवी किदो। आणि हू तेरवी म्हणजे दुर्गा डोकरीर आपण जयंती करायचा। तार जयंती वेगी भिया, तू वाते सांभळारो छी, पण घोडी बाईरो कथन सांभळरो छी काई? कली माई मच गो कलो रे, बेटा बोले नी बापेती। ए बोडी बाई सासून केरी रे, पाणी मळी छेटी। ए जुनो जमानो कोनी रेगो। आहो। कली माई मच गो कलो रे, बेटा बोले नी बापेती। बोडी बाई सासून केरी रे, पाणी मळी छेटी। ए जुनो जमानो कोनी रेगो। ए याडियो। जुनो जमानो। आज परिस्थिती बिगडती जारी छे। हा। काय केत रे भजन? कली माई मच गो कलो रे, बेटा बोले नी बापेती। समजे ठाव। ए बोडी बाई सासून केरी रे, पाणी मारी वाछेती ती। ए जुनो जमानो कोनी रेगो। जुनो जमानो छेनी रे। तू एवढी वात कररो छी न वोवडी भजन लेरो छू भिया म। तारे पर भजन कोनी लेरो रे। ए। भिया, भिया, वो जमानो असो र। हा। 85 साल मार चालू छ। हाव। जना मन 5-7 सालेर कळो वेनी। हावनी, हावनी। आज म 80 वर्षेरो जर समाज दिटो व्हूं, काई नी दिटो व्हूं। अरे भिया, वोवडी मर्यादा भजन कररो छू म। हाव, तार मर्यादा रेगी। ए मर्यादा बुडगे रे, बोडीन बेटा वाते करा। राजा छुटा डोकरा, डोकरीना डोकरा, डोकरा। भाडिया जावो, बामणा रे, सवारा चार दाने रोटी करा, बोडीना बेटा वेगे भरा। भिया। कशी एंट्री आहे घरे? तू वाया कतरा दिन वेगे किदो छे ना? 25 साल। बरोबर छे? 25 साल वेगे। हा। 25 साल। छोरीन देखेन गो कोनी तू। स्वतः दिटो तू, स्वतः। बरोबर? तो छोरी देखेन मेले। हा। तू छोरीन दिटो, छोरी देखेन गे। मन छोरी दकाळे को। ये छोरी दकाळे कोनी। 60 सालेर पद्धतच कोनी। हावनी, हावनी, हावनी। हा। हो। तार सरीक वोर सरीक भळजान वावडी कर। हा। अन कानसोळी पियेन घर आव। हावनी, हावनी। मार कोनी। ज्ञानेश्वर, ये संस्कृती बद्दल आपण बोलाचा। हाव। हमार संस्कृतीरो तो मूल्यच की जाणे कोणती। ऐ! अब ये तो के मन दकाळे कोनी, पण काई हमार जे बाप दादा छे डोकरी डोकरा, वायान गे 4 महिना, 6 महिना ससरेर घर। तमरे ते काई? पण तम कियो काई मजा भावर याडी। सगाई वेगी, वायान गेचन 6 महिना होतच म्हणजे, ये बाई मनक्यान बोलतो बी है। अजाबात गोरी। छोरी नानार घर मामार घर रकाड। आणि वेतडूनाच रकाड। नियम रा हमारो। पण हमारो वेगोच कसो, हमारो कसो वेगोच कसो, हमेन मेरो काही कळेच नी। वात बरोबर छे। छोरी देखेन मळी कोनी। आप तो आन मुंडो बगाडा जना कळ मन फसाना के रे। आज सकाळे मन दुसरं तू हुप कर दिनी। तार काकी रे। अरे। कोनी रे? आप तो जन्मेच कोनी तो। अब का कोनी कर? सासीच वात छे। मन क्या कला आज छोरी जग लागोर चावळे, चावळे बीजा जग लागोर। हाव रे। घर लान देखो तो दुसरंच। हानू कती विये काई? नी, हान छोडतो आज काही। लोक के देवाळ रे, छोरामाच खोड छ। छोराम खोड छ। कारण की संस्कृती पर ध्यान रखाड़ो। संस्कृती पर जे तोने हाक मारू रे सेवालाल, आजो रे एक बार, कालोळो मतो काली मा। भाई भाई रो छेनी रे मरियादो, तोड़ान बेठे ना दो, बोलन रे गली मा। सत्यवादी मावेलो, दोरी दोरी आजो रे बोला। ए तोने हाक मारू रे सेवालाल, आजो रे। भाई भाई रो छेनी रे मरियादो, तोड़ान बेठे ना दो, बोलन रे गली मा। सत्यवादी मावेलो, दोरी दोरी रे बोला। ओ हो। ए मर्यादा नामेरी चीज गोरू मो। जर समजा मोटो भाई मरगो। हाव। मोटो भाई मरगो। हा। बोडी छ। हा। पण दुसरे घर कोनी वळाते ते। हा। कोनी वळाते। नानक्या भाईन घुगरी घाल। अन तमारो सत्यानाश, तम राखई वळा देर कोनी, छोरीन केरे तो तू निकळ तार बापेर घर। कुत्री। अरे, काय? आणि जर वो माऊली हाव। जर फटकाळ निकळी, हा। तो काही करिये। सगा सेणे माती आपणे भाव केमदी। जो ही जरा पांडवेर माई जे छ, गुजरातेर माई जे छ। हा। एक भाई वाया जर किदो, एवढी जरी तो घर सच्यापर वेगे तो हमारो सच्यापर वेगोच। हा। आज राजस्थानेमा आणि हा, हम हाव। संस्कृती पर नावाचा। हा। अरे, तमेन संस्कृतीच मालम छे। तम हिंदू संस्कृती केरे छो। हिंदू संस्कृती कोण? ब्रह्मदेव स्वतः छोरीती वाया करे। हा। विष्णु अहिल्यार तो सत्यानाश कर दिनो। वरंदारो ऋषी एक, दैत्य आऊ एक। काहीच। ई हमार संस्कृती छेनी। हमार संस्कृती ऊच, हम 52 गडेर लढाई लढेवाळ वाघ छा। हा। हम 64 गडेर लढाई लढेवाळ छा। हा। हम आला उदल डेबा डेरा मलिकानेर औलाद छा। बाई मनक्यान हम लढाई मारन जीतन लेगे छा, हात पकडन कोनी लेगे। बरोबर? तो अब बस कर दा। ए, तार जे कार्यक्रम छ, तो हम जुनच लदेणी छ, ई खूप धनेती छ। अब लदेणी एक जागा हानू लेमेले छ कि हम जना गिरीशेम येते। गिरीशेम, हम गिरीशेम रेवाळ जे छा, हम जको तो घुमंतू छा। आज भी हमारो तो वंशज छ। अन हम व्यापार करते करते हम आते छेनी, लोक काही भी कजिये इतिहास। हम काबुलिस्ताने माईती भारते मा आये छा, बोलन खिंडे माईती भारते मा आये छा। पेले जर याच भारते शोधेम जी जर येतो आपण छा। आंगेर। घण दनेर। कतराक दनेर। आणि आबाल तू को, भमियार मुंडी तोडो, भमिया कुण र? कोर र काही? गोरमाटी। गोरमाटी छ, राठोड छ, भमिया राठोड छ, पण ऊ दलाली कररो तो हरामी कररो करन सेवालाल महाराज वो वेटाणी वोन ठार मारे छ। तो विचार छनी। चतुर्गड, हा। छत्तीसगढेन छ, धौलागड छ, हमार जे छ, 52 गड छ, 52 गडेर लढाई। हा। पुस्तक राला अखंड। हम ओर ऊपर खूप अभ्यास करेल, ई किदे। परंतु वोती आपण ज्यादा जोड दे। अरे जी, हमारी बोल, बोल। अमर जीत मारी रे, आओ रे। ए पोवारा वाळे आले, सेवालाल ए बोला। हा का। मारू तो बोल, बोल। उमरी छोड आजो रे, हो रे। ए रामा राजी आओ रे, रे बाजे। जय सेवालाल, जय सामकी माता।